आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहतानी कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी आ तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहता रे का कहता रे बस कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर। अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी खीरा खावा खाना भाई लगा के यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो ए राजा जी तो भैया कहलन है कि का हो तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी अरे जिया झूमेली झूम झूम हरी हरी एगो बात बताओ ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला आज में के जानती सब जानता ने दिया ढक्कन गाई ऐसे ना चलता हूँ के बताओ पैसा ले ले बाड़ू हैंगे थोड़ी ना सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लाला की चननियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लाला की चननियो ज्ञान का तारा ढेरे कुछ बा लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते से हेलो दुर्गा माँ औरी का मोबाइल ले तारी सो अब मुंह चोंगा लेखा बना के कहते से कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा हमनी के का लेवे देवे के बा आवा अरे खा जा ब्याह अखिल सिखे सारी कृपा हतारी बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवा बनैलू वैसे बनैले हो रही हाना तो जैसे अढ़ौलवा बनैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश विवेक जी कृपा बनैले हो रही है ना जैसे अढ़ौलवा बनैलू वैसे बनैले हो रही है ना।
जोरदानी